हून इक होर सोह्ना जेहा गीत सुनने आं, खास करियै ओह्का गीत सुनने आं जेह्ड़ा पराने बेल्ले च बरातां चली जंदियां हां, घर नारां बेहियै धमाचड़ा पांदियां हां, ओह् जागरना करदियां हां। ओह् जागरने आह्ला गीत सुनियै ते नाच गाना बी थुआढ़े कन्नै सांझा करने दा प्रयास करने आं। लट्ठे दी चादर उत्ते सलेटी रंग माहिया। दोस्तो, एह् जेह्ड़ा गीत सुना करदे हे, एह्दे गीतै दे बिच इक बोल आवा दा हा, "तेरी मां दे चिट्टे चिट्टे दंद वे, दाऽ लग्गे ते देवां भन्न वे।" अज्जकल दाऽ लाने पर नारां बड़ी बैठी दियां होंदियां, नारां बैठी दियां, इं'दे कन्नै गल्ल कत्थ करने आं ते इं'दे कोला जानने आं, खास करियै सस्स ते नूंह् दा जेह्ड़ा रिश्ता, ओह् कनेहा होंदा। केह् नांऽ जी थुआढ़ा? सरिता। उ'आं पेस्ट कीती, दंद चिट्टे लब्भा दे। चलो। नूंहां किन्नियां न घर? नूंह् इक्को गै। दाऽ निं लग्गेआ अजें? लग्गी बी जंदा कदी कदी। पर बचे दे लब्भा दे न मेरे ख्याल च, नूंह् गी दाऽ निं लग्गेआ। नेईं, नूंह् गी थोह्ड़ी लान दिन्ने आं दाऽ। ऐसी कोई गल्ल, इन्नी हारी पावर है। इन्नी हारी पावर है। मां दे बिच इन्नी पावर होनी चाहिदी कि नूंह् कि'यां दाऽ लाई जाए। पर आखदे अगर मां है ना, ते मां च शक्ति ऐ। मां च शक्ति ते है। हां, ते पर इक गल्ल होर पुच्छना चाह्न्ने आं। हां जी। मते दाड़े मारो, हां, ते जिसलै बुढ़ापे दी बारी औंदी, फिर मुश्कल होई जंदा। कोई मुश्कल निं। आखदे भी जोरा दे बिच अगर नूंहें गी दबकाई लैगे, नेईं, बच्चें गी बी इस तरीके दा म्हौल च लाओ ना कि प्यार कन्नै र'वो। चार अपनियां सनानियां ते दो उं'दियां बी सुननियां। उं'दियां चार की निं सुननियां? उं'दियां बी। की के अपना अड्डा ते उच्चा गै ना। अपना अड्डा जिसलै उच्चा रखदे रखदे, केईं बारी ओह् बड़ियां उच्चियां जेह्ड़ी आई जंदी। नेईं, ओह् उत्थै फ्ही नींदे होई जाना। उस चीज गी, म्हौल गी समझना बी पौंदा। कुसै टाइम उप्पर ऐसा वक्त आई जंदा ते उस वक्त कन्नै, उसदे मताबक चलो ना। अगर बराबरी करनी होऐ ते सांबे दे भल्ले दा बराबरी करनी चाहिदी, सस्स नूंह् दा रिश्ता। जि'यां अगर भल्ले बने दे दाली दे ते चटनी दे बगैर भल्ले दा सोआद निं होंदा। अजकल दियां बच्चियां जेह्ड़ियां आवा दियां ना, पढ़ी लिखी दियां आवा दियां न। जी। इक मां होने दे नातै, अस बी कुसै दी बेटी ही, अज्ज बहू बनियै आए, अज्ज सस्स बनी गे। ते बच्ची दा जन्म जन्मांतर उसी ऐसे संस्कार दित्ते जान घरा चा। लेकिन ओह् बच्ची जेह्ड़ी ऐ, ओह् त्यार गै उस तरीके दी करो कि इक दादी ऐ, इक असां बी अपनी सस्स दिक्खी, अगर अज्ज अ'ऊं सस्स बनी ते मेरी बी सस्स ऐ ही। पर इक सच्च ते सनाएओ। अज्ज दिन तकर इक गल्ल सच्च सनाएओ। हां जी। कदें सस्सू दे गोड्डे दबाए हे? सस्सू दे, एह् पूरा मेरा कुटुंब परिवार बैठे दा, इं'दे कोला पुच्छी सकदे ओ, एह् में निं पुच्छी सकदी, ओह् मेरी बड्डी जठानियां न। पर अपने गोड्डे दा बीमा करोआए दा? अपने बीमे। एह् बीमा गै। दिक्खो, अज्ज जेह्ड़ी बीमा केह् करोआना कि अज्ज जेह्ड़ी साढ़ा खान पान ऐ जां साढ़ी जनरेशन ऐ, अस अज्ज उट्ठी पौन्नियां 4 बजे, साढ़ियां बच्चियां नेईं उठदियां। ओह् उस अज्जकल आह्लियां नूंहां उल्लै उठदियां जिसलै खसम चाही दा कप्प लेइयै जा दे। सच्च सुनना ना, ते सच्च गी फिरी ओह् बर्दाश्त बी करना चाहिदा ना। अज्जकल दियां जेह्ड़ियां बच्चियां ना, ओह् म्हौल च गै उस्सै च पढ़ियां, अस उ'नेंगी सिर्फ एजुकेशन दस्सी ओड़ी। ते लेकिन ऐसी एजुकेशन देओ कि घर दे बिच जेह्ड़ा पैह्ला अपना प्रेम भाव ऐ, पैह्ली मेन एजुकेशन ते घरा स्टार्ट होंदी। नैतिक गुण ते होने चाहिदे। हां, एह् गुण जरूरी न बच्ची दे बिच, बच्ची गी समझाए दा होऐ ते थोह्ड़ा बहुता, लेकिन समां कुछ बड़ा अज्ज इक गल्ल अस थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्ने आं, भई जि'यां पराना बेल्ला हा, पराने बेल्ले दे बिच मावां जिसलै रसोई घर जंदियां हां, न्हाई धोइयै, गिद्धी पाइयै, सुच्चम कन्नै जंदियां। सुच्ची कन्नै जंदियां न। अज्जकल आह्लियां अक्खां मलदी मलदी जंदियां न। साढ़ी सस्स सानूं सनाई गेदियां न ते साढ़ी दादी इन्नी सख्त ही ना, ते ओह् पूरी मंडी भाईचारे च बी जाइयै उं'दियां नूंहां डरदियां हां। जेह्ड़ी साढ़ी सस्सू दी सस्स ही अग्गें, ओह् ना सानूं सस्सू साढ़े सानूं सनाए दा ऐ कि ओह् बड़ियां गिद्धी पाइयै सुच्च सांच रुट्टी बनाइयै सारें गी, परिवार गी खलाइयै पिच्छुआं खंदियां हां। लेकिन अज्ज फुलका इक तवे उप्पर होंदा ते इक खरै केह् बोलचै हून? जि'यां हून तुस आखा दे, थुआढ़ी सस्स जां थुआढ़ी दादी सस्स सखाई दी। अग्गें जिसलै थुआढ़ियां नूंहां कुतै रसोई च अक्खां मलदे मलदे जंदियां न, उसलै केह् होंदा? नेईं, कुछ गल्लां ऐसियां होंदियां जेह्ड़ियां बाह्र आउट नेईं करना पौंदियां। हून छपालने रक्खने पौंदे। एह् जेह्ड़े 11 रपेऽ हत्था च दिक्खा ना, मेरे ख्याल रिश्वत दित्ती दी गल्ल बंद करनी पौंदी। नेईं, नेईं, बच्चियां बी अच्छियां न, ऐसी कोई गल्ल निं। उं'दा अपनी लाइन ऐ, उं'दा अपना बच्चे दिक्खने आई गी जंदे। अच्छियां न, अज्जकल बड़ियां सोह्नियां सोह्नियां औंदियां न, पर में आखना तरीके अच्छे निं हैन। तरीके बी अच्छे न। चलो, हां, हून उसी करना केह् ऐ भई, उं'दे कन्नै जे असां म्हौल गी, घरै गी बरकरार रक्खना ना, ते उं'दी सैह्मती कन्नै बी चलना पौंदा, की के उं'दी सैह्मती नेईं होऐ, बच्चियां सर्विस आह्लियां आवा दियां, तकरीबन बच्चियां पढ़ी लिखी दियां, उ'नें अपने कम्म उप्पर जाना, उ'नेंगी जल्दी होंदी। अस पैह्लियां घरेलू जनानियां ते घर गै रौह्ना ते घरै दे गै ओह्दे च रौह्ना ना। मतलब आखने दी ऐ कि आपूं गै हार मन्नी लेदी होऐ ते घर बस सुखी रौंह्दा। हां, प्रेम कन्नै, भाव कन्नै रक्खना पौंदा मतलब बच्चें बड्डे गै हार मन्नन, निक्के निं मन्नन। नेईं, बड्डे बी हार मनदे, लेकिन पैह्लें बड्डें दा बड़ा दाड़ा होंदा हा। पैह्ले दी गल्ल ते ठीक ऐ ना, में अज्ज दी गल्ल करा ना। हून बड्डें गी थोह्ड़ा चुप्प बी रौह्ना पौंदा। मता कुछ सारा दिक्खियै, कन्ना चा सुनियै अनसुनी करना पौंदी, अक्खी च दिक्खियै चुप्प करना पौंदा ते घर प्यार कन्नै चली पौंदा। अज्जकल दिक्खा ना, अज्जकल सस्सियें गी होर कक्ख निं होआ दा, बचैरियां बोली निं सकदियां, दंद घसाई ओड़दियां कचीची बट्टी बट्टियै। कुछ सस्सें गी बी थोह्ड़ा अपना म्हौल चेंज करना पौंदा। केह् करना हून? पर पेश निं चलदी, एह्दा मतलब उस स्हाबै कन्नै चुप्प कराना चाहिदा। बिल्कुल सच्च गला करदे न दोस्तो। जि'यां एह् आखा करदे न भई कंप्रोमाइज तां गै होंदा, घरा बिच सुलह तां गै रौंह्दी। जि'यां में पैह्लें दस्सेआ भई जि'यां सांबे दे भल्लें दा सोआद ऐ, भल्लें दा सोआद इन्ने चिरै तक्कर नेईं लगदा जिन्ने चिर चटनी कन्नै निं होऐ। नमीं पीढ़ी ते परानी पीढ़ी दे दौनें दा सोआद इक्कै लेआ बराबर मिली जा ते तां सोआद चढ़दा। इं'दे कन्नै गल्ल कत्थ होई, इक एजुकेशनिस्ट न साढ़े कन्नै मैडम बैठी दियां न, उं'दे कन्नै बी गल्ल कत्थ करने आं, उं'दे मनै दी गल्ल बी थुआढ़े तगर पजाने दा प्रयास करने आं। केह् नांऽ जी थुआढ़ा? मेरा नांऽ सृष्टा देवी। सृष्टा जी, पता लग्गेआ भई अध्यापिका ओ जां प्रिंसिपल ओ? नेईं, नेईं, अध्यापिका आं। अध्यापिका ओ, रिटायर होई गेदे ओ। हां जी। इक गल्ल थुआढ़े कोला पुच्छना चाह्न्नां, जि'यां एह् गल्ल सना करदियां भई अज्जकल दी पीढ़ी नमीं पढ़ी लिखी दी ऐ, पढ़ी लिखी दी, कताबी पढ़ी लिखी दी ऐ, तुस शिक्षक होने दे नाते इक चीज में दिक्खना भई स्कूलें दे बिच अज्जकल नैतिक गुणें दी कताबां बी लग्गी दियां। पैह्ले जेह्ड़े पराने लोक हे, ओह् अनपढ़ हे, उ'नें कोई मारल वैल्यू दी कोई कताब नेईं होंदी, पर उं'दे च नैतिक गुण ज्यादा होंदे हे। अज्ज केह् बजह ऐ कि कताबां बी नैतिक गुण दियां न, पर कमी बी नैतिक गुण दी ऐ? अज्जकल अस अपने संस्कार जेह्ड़े न, बच्चें गी नेईं सखांदे। जेह्ड़े घर न, जेह्ड़े साढ़े अपने डोगरे संस्कार न जां अपनी जेह्ड़ी संस्कृति ऐ साढ़ी हिंदुस्तान दी, ओह् असें बच्चें गी छड्डी दित्ती दी ऐ। जे सवेरे बच्चे बिना ब्रश दे दुद्ध पिया दे न ते मावां देआ दियां न उ'नेंगी। जी। जे मना करगे ते फिर उ'ऐ गल्ल आई गेई, कलेश आह्ली गै गल्ल आई गेई, सिद्धी गल्ल ऐ। जी। ते ओह् असेंगी अच्छा निं लगदा। असें अपने स्हाब कन्नै सिक्खे दा ऐ ते जेह्ड़ियां अज्जै दियां न ते फिर अपने स्हाब कन्नै, ते कंप्रोमाइज, फ्ही उ'ऐ आई गल्ल, फ्ही कंप्रोमाइज गै। कंप्रोमाइज करना पौंदा ना। कंप्रोमाइज दी गल्ल ते चला दी, में जि'यां पैह्लें आखेआ भई अज्ज सब्जैक्ट चले दे, उस मारल वैल्यू च केह् सखांदे ओ जेह्ड़ी कताबें च लिखी दी ऐ? अस ते बच्चें गी सखाने, पर अग्गें जेह्ड़े पेरेंट्स गै ते घर न गै ते ओह् बी सखान तां ना। ना बच्चें कोल कताबां होंदियां जेह्ड़े गौरमैंट स्कूल न, ना बच्चें कोल कोई कदें कम्म बास्तै कापी होंदी ऐ, ओह् बी टीचरें गी कवर करना पौंदी। ते उ'नेंगी सखाना केह् ऐ? उ'नें घर जाइयै मावां गेदियां होंदियां कम्म करने गी कैसे, ते उ'नें केह् सखाना? इक गल्ल हून थुआढ़े कोला अस पुच्छना चाह्न्ने आं भाई, जि'यां संस्कृति दी गल्ल कीती जा, पराने बेल्ले दे अगर ब्याह् कारज गै दिक्खे जान ते आखदे भाई जानी जाना ते 3-3 दिन तकर जानियां रौंह्दियां हां। हां जी। बड़ी आओ भगत होनी। हां जी। ते जीजे गी सिट्ठियां जिसलै देनियां, केईं बारी सुत्ते दे खट्टे परा थल्लै सुट्टी ओड़ना, उन्न सीह् निं करनी। अज्जकल आह्ले जीजे न, ओह् ते पीजे खाने आह्ले होई गे। हां, ओह् निं, अज्जकल निं। अज्जकल कुसै गी खोंदा किश? नेईं खोंदा, अज्जकल निं खोंदा।